जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कइसे हव आप मन? और आप मन के मोर चैनल म बहुत बहुत स्वागत हे। आज हमन बनाए बर जात हन चना दाल अउ पालक के साग। चलो त एला बनाए के फटाफट से शुरू करथन। अउ ये साग ह बहुत खाए में टेस्टी लगथे, स्वादिष्ट लगथे। त एकरा ले हूँ मैं दो जोड़ी पालक भाजी। एला सबसे पहले मैं अच्छे से निमार लूँ। पीछे वाले भाग ला काट के मैं अलग कर देथों अउ पत्ता पत्ता मन ला अच्छे से निमारहूँ अउ मोटा ढेंटा मन ला भी अलग कर दूँ काट के। अउ सफा पत्ता मन ला मैं अच्छा से निमार के बारीक बारीक कट कर लेथों। त संगवारी हो, एकर देख सकथो आप मन, मैं दोनों जोड़ी पालक भाजी ला अच्छा से नान नान काटे हूँ। अब एला दो तीन पानी अच्छा से धो लूँ। संगवारी हो, एकरा मैं ले हूँ ये वाले कटोरी के नाप से एक कटोरी चना दाल। त एकर पालक भाजी अउ चना दाल ला मैं धो के लाने हूँ। लेबो एक ठन कुकर, अउ कुकर में डाल देबो सबसे पहले चना दाल। अउ आधा गिलास पानी डाल देबो। ज़्यादा पानी नहीं डालना है, सिर्फ आधा गिलास। चना दाल हमर डूब जाए वतरी पान। अउ एकर ऊपर डाल देबो सफा पालक भाजी ला, जेला हमन धो के लाए रहेन। अउ एमे डाल देबो 1 चम्मच हल्दी पाउडर छोटे चम्मच से, अउ ढकना ला ढाक के तीन सीटी दिला देंगे मध्यम आंच में। अउ कढ़ाई ला गरम कर लेबो संगवारी हो। एमे डाल देबो 2 से 2.5 चम्मच तेल। तेल गरम हो जाही त डालबो 1 चम्मच जीरा, आधा चम्मच सरसों दाना, सात से आठ लहसुन नान नान काटे वाले। अब एला थोड़ी देर बर भून लेबो। अब एकर ऊपर डाल देबो तीन ठन सूखा मिर्ची, दो टुकड़ा में काटे रहे हों एला भी। तीनों चीज ह हमर अच्छा से ब्राउन हो गइस हे। अब एमे डाल देबो प्याज, दो ठन प्याज रहिस हे तेला मैं नान नान काटे हों चॉपर में, अउ एला भी अच्छा से हमन ब्राउन होत ले भून लेबो। देख सकथो एकर हमर प्याज ह अच्छा से ब्राउन हो गइस हे। एमे डाल देबो दो ठन टमाटर, एकरा मैं ह ले हों देसी टमाटर, अपन कोई भी टमाटर ले सकथो। अभी तो चिरपुटी टमाटर भी हमर बाजार में निकलत हे। 1 मिनट भून ले हन टमाटर ला। एमे डाल देबो 1 चम्मच लाल मिर्च पाउडर, 1 चम्मच धनिया पाउडर, आधा चम्मच हल्दी, आधा चम्मच किचन किंग मसाला, अउ डाल देबो नमक स्वाद के अनुसार। सब ला मिला देबो अच्छा से टमाटर में। संगवारी हो, चना दाल अउ पालक के साग बहुत बढ़िया लागथे खाए में। एला रहर दाल के साग भी बनाए जाथे। त टमाटर ला पकाए बर हमन डाल देंगे आधा कप पानी अउ ढाक देबो 4 मिनट बर। अउ हमर कुकर ला हमन चेक कर लेथन, दाल अउ पालक ह हमर अच्छा से पक गिस हे। देख सकथो आप मन दाल ला, पालक भाजी भी अच्छा से पक गिस हे। त एक बार हमन मसाला में चम्मच ला फटाक से चला देथन अउ 2 मिनट बर अउ ढाक के रख देथन। त संगवारी हो, एकरा 2 मिनट हो गिस हे। अब आप मन देख सकथो मसाला के सफा पानी ह अटा गिस हे। अच्छा से चम्मच एक बार एमे खो देबो। अब एमे डाल देबो हमर पकाए हुए चना दाल अउ पालक ला। आप मन देख सकथो हमन ज़्यादा पानी नहीं डाले रहे, त अच्छा से गाढ़ा गाढ़ा हमर दाल अउ पालक ह बनिस हे। अउ चम्मच से एला अच्छा से मिला के सफा मसाला में मिला देबो। देख सकथो एकर हमर पालक अउ चना दाल ह कतेक सुग्घर दिखत हे। अच्छा से मिलाए के बाद में एमे डाल देबो कम से कम 1 गिलास पानी। पानी डाले में दाल पालक अउ अच्छा से पक जाही अउ सफा मसाला के फ्लेवर ह एमे आ जाही। एकरा में डालत हों 1 चम्मच गरम मसाला। मिला देंगे सब्जी में अच्छा से। ढाक देबो 5 मिनट बर। 5 मिनट हो गिस हे संगवारी हो। देख सकथो आप मन तेल ह कइसे ऊपर में तैरत हे। अच्छा से मिला देथन। अउ अभी गैस बंद नइ करन, एला 1 मिनट बर असने चम्मच चलात हुए अउ पका लेथन। थोड़ा सा रसा ला हमन अटान देबो। अब एकरा डाल देथन हमन धनिया पत्ती, मिला देबो अच्छा से। देख सकथो आप मन, एकर एक थोड़ा सा दाल अउ पालक ह थोड़ा सा गाढ़ा हो गिस हे, रसा एकर अटा गिस हे। अतरी पान में हमला ये साग ला रखना है, काबर कि हमन दाल पालक वो पतला वाले नी बनात हन। तो तैयार है हमर सुग्घर से चना दाल अउ पालक भाजी के साग ह। ये भात, रोटी, पराठा सबके साथ अच्छा लगथे। अउ ये प्रोटीन से भरपूर है और आयरन से भरपूर है। तो संगवारी हो, ए ठंडी में ये रेसिपी ला एक बार जरूर से आप मन ट्राई करो। वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट्स कर दू अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।